देखे करवा दे। वो तीनों ये चीज पूरे जगत म्हारा साथ भीख मंगा दे। ये जी भूख दिखा दिखे और आस की के देखे करवा दे। वो तीनों ये चीज पूरी जगत म्हारा साथ यो भीख मंगा दे। ये जी मुंह का जाब पड़्या वक्त ना सर पा, दर दर का हुया सवाली। 40 रोज फिरा दुनिया में, वा कोई कसर ना घाली। 400 साल तक खुदा कुआ गया, खबर कथा प्यो चाली। उन्नै एक टाइम का ना मिल्या खाण नै, वा गया ईमानों का खाली। भूख बुरी न्यू लिख के मर गया, भूख बिखा न्यू लिख का मर गया, यो भूख वतन से त्यागी। तीनों ये चीज पूरी जगत म्हारा साथ। फिर क्या होया? ये जी बड़े बड़े पा, ये बिखा पड़ी, किस किस की सुना दूं कहानी। जो बिखा पड़ी थी, ये चंद पे ये बिक बिक लड़का वो रानी। ब्राह्मण के घर उन्नै करया कोरसा, थी सत की धणियाणी। तेरा उसनै मसाणा का काम ओट लिया, भरया नीच दर पाणी। भूखी वो सै बुरी न मानी, भूखी वो सै बुरी न मानी, यो सीधे स्याल कवा दे। चीज ये पूरी जगत में। हाँ, एक बिखा पड़ी थी नल राजा पा, यो हार निगल गई खूंटी। पुण्य ये तितर उड़ गए थे नल के, ना बात समझियो या झूठी। एक वक्त पड़े पवन बिल्ला नै किरसन की गोपनी लूटी। वह अर्जन थे, वह बाण थे, एक हाथ सारा छूटी। बिखा वो सै विष की बूटी, बिखा वो सै या विष की बूटी, ना बुगले रे बाज मरा दे। यो चीज ये पूरे जगत में स्यादे भीख मंगा दे। ये जिन लोगां नै करी आशिकी, कौन रहा चैन के बस का। लस्सी फरियाद सस्ती ये पुण्य मरे, इश्क में ये खान। हाँ, मजनू का भी लखपिंजर हो गया, इश्क की आग मा चस्का। मदन सैन हो रांझे ना देखे। हाँ, सफूर माहीवाल की गेल बीती, जैसी बीती वही बता दे। ओ किन्नो ये चीज पूरी जगत में, चाहता ये भीख मंगा दे। अस्सलाम वालेकुम जी। ये देखो, आज चिट्ठी की रस्म हो रही है जी कोट मिठन के अंदर। ये हमारे भाई हैं छोटे, उनकी। राव साहब, सदीक साहब चिट्ठी पढ़ेंगे जी। आजा, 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 बच्चे। भाई। है इजाजत जी। शिकारपुर, बाखिदमत जनाब पंचायत साकिन कोट मिठन, तहसील राजनपुर, जिला राजनपुर। राव राणा खान, राव जुल्फकार अली, हाजी मोहम्मद इलियास, राव लियाकत अली, राव हाजी दिलशाद अहमद, राव मोहम्मद अशरफ, डॉक्टर राव मुस्तफ़ा खान व जुमला बिरादरी, दोस्त अहबाब, अस्सलाम वालेकुम। शादी खाना आबादी, दुख्तर नेक अख्तर, मोहम्मद तुफैल वल्द अब्दुल रहमान, कौम राजपूत, सकना शिकारपुर, तहसील राजनपुर का अक्द निकाह मसनूना बामौजूदगी ख्वीशो अकारब, हमरा बरखुरदार राव इनायतुल्लाह वल्द राव फरमान अली खान, कौम राजपूत, सकना कोट मिठन, तहसील व ज़िला राजनपुर, मुअर्रिखा 29 फरवरी 2020 बामुताबिक बरोज़ हफ्ता होना है, लिहाजा आप चंद अफराद तशरीफ़ लाकर इस तकरीब को रौनक बख्शें। वस्सलाम। मुबारक हो। मुबारकबाद है, मुबारकबाद। ये जी चिट्ठी की रस्म हुई है कोट मिठन के अंदर हमारे एक अजीज की। ये राजपूती का एक पुरानी सकाफत है जो इंडिया ते आ रही है जनाब। ये सारे दोस्त, रिश्तेदार जो इस वक्त ये हमारी बरादरी के जनाब राव मोहम्मद सदीक साहब, ये इनायतुल्लाह की शादी है जी, हार पहनाए जा रहे हैं। ये हमारे बुजुर्ग बैठे हुए हैं जी। ये हमारे जनाब चचा हैं राव फरमान अली साहब, इनके बेटे की थी शादी की रस्म थी चिट्ठी की जनाब। चिट्ठी के बाद की रस्म जो होती है वो फिर इसमें आण वाले जो मेहमान हैं उनके अंदर मिठाई और खाण पीण का एहतमाम करा जावे जनाब। ये डब्बे आ गए हैं मिठाई के, ये तकसीम होंगे अब। चार यार। ये जब चाय पिलाई जा रही है मेहमानां तै, ये राजपूतों की एक बहुत अच्छी और खूबसूरत रस्म। इसके कुछ और अगराज व मकासद भी हैं जो किसी टाइम लगा तो बयान करूँगा इंशाअल्लाह।